वाह रे लइका हो, घर में आके देखथों, ते लइका मन ह दिखत नहीं। एक तो अंजोरी के आँखी दिखे न कहीं। कोन जनी चंदा ह एमला कहाँ-कहाँ घुमावत हे। कोई डहा चल देथों, त यहू लइका मन ह घर में नहीं रहय। अउ जब तक आवाज नहीं लगाहूँ, तब तक ये लइका मन ह घला नहीं आय। ए चंदा, ए अंजोरी, तुमन आ जाव बेटा, तुमन आ जाव रे। सुख की ये सब साथी, दुख में न कोई। सुख की सब साथी, दुख में न कोई। मेरे यार तेरा एक साजा, तेरा। बाबूजी। हाँ नोनी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहा बेटा। भैया अंजोरी। काय चंदा? बाबूजी के पाँव पर ले भैया। बाबूजी। हाँ अंजोरी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहा बेटा। सुनत हो चंदा अंजोरी? हाँ बाबूजी। मैं ह कोई डहा चल देथों, त तुहू मन ह घर में नहीं रहव, अउ जब तक तुमला आवाज नहीं लगाहूँ, तब तक तुमन घर में नहीं आव। कहाँ गे रहे रे लइका हो? बाबूजी। हाँ बेटा। आज हमन खेले बर गे रहेन बाबूजी। बाबूजी, आज ये संगी साथी मन कथे कि तुमन ला नहीं खेलन अइसे कथे बाबूजी। ए तुहर संगी साथी मन ह नहीं खेलन कथे बेटा। हाँ बाबूजी। लेकिन अपन आप ला उदास नहीं होना हे नोनी। आज भाई बहनी बढ़िया घर में खेले करो बेटा। बाबूजी। हाँ अंजोरी। ये चंदा कहाथे ना बाबूजी। वास्तविक सही बात ला बोलथे बाबूजी। आज हमन संगवारी मन बोलथे बाबूजी, जेकर माँ नइ हे ओला लाई के लाल करके बोलथे बाबूजी। हमर माँ ह कहाँ हे बाबूजी? वाह रे लइका, ते का कहत हस अंजोरी? आज ये चीज ला मैं भुला गे हूँ, आज ओला सुरता करके आज मोला बहुत दुख देथस बेटा। ये गांव के मन घला सोचही, किहिन कि आज कइसे ढंग के का होगे गा, हमन सोचे नहीं रहेन। लेकिन भगवान के लीला अपरंपार हे बेटा, जे कोई पार नहीं पा सके। आज तोर माँ ह ये दुनिया ले स्वर्गवास हो गे अंजोरी। बाबूजी। हाँ बेटा। ते का बोलत हस बाबूजी? सही बात ला कहत हूँ अंजोरी। बाबूजी। हाँ बेटा। आज हम छोटे के बड़े हो गेन बाबूजी, लेकिन माँ ला तो नहीं देखेन ना बाबूजी। हाँ अंजोरी। ते हमर बर माँ ले आते का बाबूजी? ते का कहत हस अंजोरी? जे दिन में तुमन ह छोटे छोटे रहेव, वो दिन में तुहर बर माँ खोज के नहीं लाएंव। आज छोटे के बड़े करेंव, अउ आज कथो कि हमर बर माँ खोज के लाते कहिके, ये तोला शोभा नहीं दे अंजोरी। बाबूजी। हाँ बेटा। अगर ते हमर बर माँ खोज के नहीं लावे बाबूजी, तो खाना नहीं खान बाबूजी। ओ भाई लइका, अरे मैं जियत हों ते कोन ला देख के जियत हों बेटा? जिहाँ तुहर खुशी हे वहाँ मोर खुशी हे बेटा। आज तुहर हर सपना ला पूरा करत आत हों बेटा, दुखी होन नहीं देंव। अउ आज ते कहत हस कि जब तक ये घर में माँ नहीं आही तब तक खाना नहीं खान कहत हस। सुनत हस अंजोरी, आज महू ह कहत हूँ कि जब तक तोर माँ नहीं मिलही तब तक ये घर में महू नहीं आवंव अंजोरी। बाबूजी। हाँ बेटा। नहीं बाबूजी, ते जल्दी आए के कोशिश करबे बाबूजी। हाँ बेटा, मैं जल्दी आए के प्रयास करहूँ, तुमन घर में रहव अंजोरी। ले ठीक हे बेटा, सही बात हे संगवारी हो। आज ये लइका मन ला छोटे के बड़े करेंव, माँ के ममता, माँ के दुलार अउ माँ के प्यार ला तो नहीं दे सकेंव, लेकिन ये लइका मन ला कोई प्रकार के दुखी होन नहीं देंव। आज एकर हर सपना ला पूरा करेंव संगवारी। अउ आज कहत हे कि बाबूजी, हमर बर माँ खोज के नहीं लाबे तो हम खाना नहीं खान। आज एक दूसरा के माँ के ममता अउ माँ के दुलार ला देख के कथे, बाबूजी, हमरो माँ होतिस, अपन सीने से लगातिस, अपन अचरा में छुपातिस, मया दुलार अउ प्यार ला देतिस। वाह रे लइका हो, ये लइका मन सज्ञान होगे संगवारी हो। आज इकर हर सपना ला पूरा करहूँ, लेकिन दुखी होन नइ देंव। पता चले हे कि ये गांव में हवे अउ ओकर घर मोला चलना चाहिए। हम तेरे शहर में आए मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए मुसाफिर की तरह, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए मुसाफिर की तरह। लगथे घरे आवाज लगाना चाहिए। ए सगा घर कोई हो? ए सगा पारा। ओए, आई, देख ले तिया, हमर रात दिन मंगइया खवइया, रात दिन मंगइया खवइया, इकर बारे थला का हो गया दाई, बने सरकार बने फोकट में पेंशन देवत कइसे रे, बने फोकट में राशन देवत हे, तो इहों इकर मंगई बुता नइ छूटिस हे। आई, अब एक बार जाके देख लेते या, घर में ते के जन सियान समरथ हावे हो या। आई, आई, आई। मिले तेल मंगइया खवइया होही कथों या। ये तो मास्टर असन दिखथे। आई ए बाबू। हाँ। तुमन कोन गाँव रहिथो बाबू? मैं तुमन ला नइ चिन्हों गा। कहाँ ले चिन्हूँ? ए गाँव में मोर पहली बार आना होहे। हाँ। मैं रथों संसारगढ़ हरिखा पायली, अम्बागढ़ चौकी मोंगरा बैराज के पास मोर गाँव हे। आई वाह, संसारगढ़ रथस। हाँ। आई त का काम से आहस बाबू? मैं हा तुँहर घर लड़की पता चले तब आहूँ। आई लड़की? हाँ। आई काकर बर गा? मोरे बरे। आई तोर बरे? हाँ। आई मोरे नतनीन हे गा, मोरे नतनीन हे। अइसे ना, ले पाँव परत हूँ सियान। खुशी रह बाबू। त लड़की घर में हवे? आई लड़की त अभी घर में नहीं हे गा, वो त अपन गंगा जल के बैठे ल गे। गंगा जल घर गे हे बैठे बर ओकर। हाँ। लेकिन तैं तो जानतेच हस सियान, चाहे कुंवारी ला कहा, चाहे अधम मर के ल कहा, जब तक एक दूसरा ल नहीं देखही, तब तक मन पसंद नहीं करे। सही बात हे। जब तक एक दूसरा के घर के बारे में जानकारी नहीं मिलही, तब तक रिश्ता ह तय नहीं होय। हाँ बाबू। तो मैं का कहत रहेंव, बुला लेते अउ चर्चा ला कर लेते कहत रहेंव। ले ठीक हे बाबू, तुमन घर में बैठे रहा ना, मैं मोर नतनी ला बला के लानत हूँ। हाँ। आइए दे बाबू, कुर्सी। ओए, ओए, आधर में मोर नतनीन के बारे हलाकान होया। कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नहीं रहेला। बिहने के निकले, बिहने के जानवान ओला खान नहीं मिलत अइसे। एक का तो घर में रहतिस या सियान समरथ कतिक ला खोजूँ, कइसे हे नोनी? तो हलाकान कर कर अबे धन गली खोर धन जाओ देकर बर तो। देखे सगा बाबा मोर नतनी ला गा। कहाँ गे हे गा? आज तो आन दे ओकर गोड़ हाथ ला टोर के घर में बैठारथों एला। देखेस का या? कहाँ नोनी देखे का शांति लिया? कहाँ गे हे गा? ए टूरी ला ना जा थोड़ा चिल्लान दे हो। आज तो ते आ ले ले रे शांति। आइए शांति, आइए शांति आता तो। रंग रसिया हाय रे मर जवारा, तेहा बैठे लया बे मोर पारा। रंग रसिया हाय रे मोर जवारा, रंग रसिया हाय रे मोर जवारा, मेहा बइठे ला आबे मोर पारा, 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 मेहा बइठे ला आबे मोर पारा। डहार घुमत हस ओ? आई तो मड़ई तो गे रहेंव का या? मड़ई गे रहेस, घर परिवार के चिंता ही नहीं हे, डहार घुमत हस। तो ओकरे से तो अब्बड़ चरर चरर करत हस डोकरी का तर। आई तो चरर चरर करहूं, घर में के जन सियान समरथ हावे हो, अब बुता उता ल छोड़ के तो डहार घूमे ल गे हस। हाँ, सारी बुता ला तो करके गे हंव। ये देख कर रांधेच करे के बाला लहू के केहे रहंव तो भाई के तोर मारे। तो झार खवई पिए कहीं ने बीच मतलब देखे। घर में सगा सोदर आहे, टेढ़ा उढ़ा घुमत हस ओ। आई सगा ही? आई तया। त का मिठाई का रोटी लाने हे या? आई वैसन सगा नोहे या। त कैसन सगा हे? आई तोला देख के लाए हो। ये सही है। आगी लगे जोंक धरे कीरा परे बहिनी। ये क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है? सोय परत ना ठसा परत हे। एक बोरी शक्कर, एक झोरा चाय पत्ती, यहाँ चाकर के अदरक उरा के ना दाई। लगथे? त काट मुटका देथों तोला। तोरे बनाव कि बन जाही कहत हों, त रंग रंग के गोठियावत हे। आई सुनत हस शांति? हाँ। आज 3-4 साल होगे सगा आवत तेला मना करत हस या। वैसे तोरे घर बिहाव करे रहेंव, तिकर घर ले इसने भगा का गेस, घूमे नहीं मिले कहीं खाई नहीं। वाह, मधा गला बेच दे रे सब भगा का गेस कहत हस। ले चल शांति, घर में सगा एके झन हावे या। ले चल या। आई ये शांति। आई काई हो? आई जाने सगा ल पानी दे दे। त कतिक झन कहे, कतिक झन किला त सगा ल पानी नहीं दे हस ओ? आई नहीं दे हों बेटी। आई, मैं नहीं जाऊँ दई, जाके पाँव ला पर लूँ, के झन आहे? आई एक झन तो आहे हो, वहाँ घर में बैठे ते लड़की ला बरात धर के है नहीं। आई, त कोन देखही ताया? आई वही ताय वो। अब यह देखियो। आई ताया। आई, ले दई मैं जात हूँ। आई ले पाँव परत हूँ। आई, कस या, पाँव परबे, त खुशी रह कथे, नहीं ते जुग जुग जी कथे, त ये कैसल खर कथे गो, जय हो, जय हो, जय हो, बते बते हो काया, तार दे कैंसर। आई ये बाबू। हाँ सियान। लड़की, ई हरे गा मोर नतनी पाँव परिस ते हा। ऐसे ना? हाँ। मोला तो पसंद आ गे, लेकिन बात ऐसे हे, मोर घर के बारे में जानकारी बताना बहुत जरूरी हे। कल के दिन में एला नहीं बताए, ओला नहीं बताए, ये वाले बात ह नहीं आना चाहिए सियान। सही बात हे बाबू। मोर कर 20 एकड़ जमीन हे। हाँ। दू ठन बोर हे। हाँ। तीन ठन तालाब हे, मछली पालन घला करथों मैं हा। हाँ। अउ एक ठो संस्था हे, NGO, जेमे मैं काम करथों, मोर 50,000 तनखा हे। आई वाह, 50,000 तनखा हे। 50,000 तनखा हे सियान। अउ मोर दू झन छोटे छोटे लइका घला हे। आई तो लइका घला हे गा? लइका घला हे। आज ओकरे बर महतारी खोजे बर निकले हों, बस एक ही चीज के कमी, बाकी कोई चीज के कमी नहीं हे सियान। ये सब चीज ला बताहू, का कथे का नहीं, वहू ल मोला बताहू। ले ठीक हे बाबू, मैं मोर नतनी ला पूछ के बतावत हंव ना। अउ ये दैया दाई, आई मोर नतनी या मोर नतनी, आई बन्नेच घर जाही दई मोर नतनी ना, राज करिया राज। आई ये शांति। आई काई या? आई आता दिया। आई काई दाई? आई आना या। आई काई हो? आई उकर कता दू ठन बोर हे कथे या। आई दो ठन बोर हे कथे? ताया। कोन जानी एक ठन में पानी निकलत हे ते नहीं निकले ते ना रे। आई सुना तो शांति। हाँ। उकर करा 20 एकड़ जमीन घलो हे कथे या। हाँ, कमात कमात डोकरी हो जाहूँ दई, हम नहीं जानवा। जिकर का बोर रथे, तिकर का बोर आए रबे त बने। आई गनबी में कमाबे, बरसात में कमाबे, कमात कमात तोर ले जादा डोकरी हो जाहूँ मैं, हाँ। आई त तोर बनिहार मन नहीं कमाही बेटी, ते कन देखे से नहीं जात जमे। आई हाव काय? आई सुना शांति। हाँ। आई उकर का तालाब घलो कथे बेटी, वो मछरी पालन करथन कथे। ये दई हाय, ते तो जानते छ दई, हाँ। मछली में फेवरेट हरे तेला। हाँ। मार जहूँ, काका मन कर, बिगरेट, रुहा, तलपिया खाहूँ, अउ दाई बर टेंगना बिजलू धरहूँ। रंग रंग के गोठियावत हस। त मछरी नो हे ना वो? मछरी नो हे करता, उसने कभी? हाँ, डब्बा डब्बा, टिफिन डब्बा डब्बा मंगा खावत हस डोकरी, दो दिन ला भुला गे। आई, आई, रात शांति आती है। हाँ। आई, एक ठन बात हे शांति। आई, का बात हे? आई, ओकर बाद दू झन लइका घलो हे कथे, हाँ? हाँ, त ते मोला वाले लइका वाले बर भेजत हस वो? इला तो के गे दाई, सौत भर लेके सौत के लइका भर नहीं कथे। जिकर का झगड़ा नहीं तिकर का कुकरी पोसे कथे। तोला बनाथे देख ले जा। त कहीं लगथे हो? रंग रंग के गोठियावत हे। तोरे बना खिल बना दूं का, त मुहिल बना ले कहत हस। आई सुनत हस शांति। हाँ। अरे चार समाज के मन देखत होही ते मोला का कहत होही या? आई। देख तो, मोटियारी नतनी ला घर में बैठार के रखे कहिके, अउ ते सगा ल मना करत हस। आई हाव काया? आई आ शांति आती आ। हाँ। आई आ तो बेटी। काया? का NGO कथे या? NGO वो एंजॉय नो हे। आई हम का जान बताई सियान समरथ, वैसने नौकरी म कथे बेटी, 50,000 तनखा हे कथे, 50,000। ये सही हाय, ते तो जानते छ दाई। हाँ। हाय, 50,000। ये सही हाय। भइगे दाई, हम जाबो। भइगे दाई, हम जाबो। जा न दाई, बात ला आगे बढ़ाबे, हाय वो। ले जा बेटी, मैं अंदर डाहन बात ला करत हंव। हाँ या। आइए बाबू। हाँ सियान। लड़की तो हव कहत हे गा। हव कहत हे। हाँ। त मैं का कहत रहेंव? कतिक ले आना जाना करहूँ, समय बर्बाद करहूँ। हाँ। त बिदा ला कर देतेव कहत रहेंव। तुमन ह कइसे गोठियाथो बाबू? मोर ओतेक झन सियान हावे गा, उहू गे हावे रायपुर कमाए खाए ला। हमर एक झन नाती भुन नाती, ओ कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नइ रहे गा। ओ मन रही, तभे त मैं बिदा ला करहूँ का गा। सही बात हे, लेकिन आज ते रिश्ता ला जोड़े हस सियान, हाँ। ते कोई गलत घर नइ जोड़े हस। हाँ आज बाबू। तुंहर मन के सियान मन के चक्कर में मैं चक्कर काटते रहूँ, मोर काम नुकसान होही, मोर समय बर्बाद होही। कुछ दिन के बाद में आतिस, आज बिदा ला कर रहितेंव, ओकर बाद में दू चार दिन बाद आतिन कहत रहेंव। ले ठीक हे बाबू, मैं मोर नतनी ला मनावत हों ना। हाँ। अइये शांति। आई काय या? आइयो तभी जाबो कथे या। तोला कइसे एकदम लउहा पर गे दई, जानवर टैकी नइ मिलत हे, जाबो, जाबो। आई घर में कोई काम बूता करइया नइ कथे बेटी। हव या, आज जाहूँ जाहूँ, काली जाहूँ जाहूँ, शुभ काम में कोन देरी करे दई, हम अभी जाबो। शांति। हाँ दाई। सुनत हस बेटी? हाँ दाई। जाए बर तो जात हस या, हाँ लेकिन अपन रास्ता म आबे, अउ अपन रास्ता म जाबे बेटी। हाँ दाई। आजकल के जमाना ला जानतेच हस या। हाँ या। कतको भड़कइया बेटी। हाँ दाई। काकर भड़कौनी में झन जाबे बेटी। नइ जाँव दाई। एक ठन अउ बात हे शांति। का बात हे? ओ घर ले मरे मुर्दा निकलबे शांति, लेकिन जिंदा झन निकलबे। नइ निकलों दाई, ले पाँव परत हों या। खुशी रह बेटी। ले पाँव परत हों सियान। खुशी रह बाबू। ले तुंहर सियान मन आही ना त दू चार दिन आहू भाई घूमे ला। हाँ। ले ठीक हे, ले चलत जात हन। चल शांति। चल जी। तै घासी डोलिया, तै घासी डोलिया, मैं संसार गड़िया, तोरे मोरे जोड़ी, सबले बढ़िया, तोरे मोरे जोड़ी, सबले बढ़िया। तै घासी डोलिया, तै घासी डोलिया, मैं संसार गड़िया, तोरे मोरे जोड़ी, सबले बढ़िया, तोरे मोरे जोड़ी, सबले बढ़िया, तोरे मोरे जोड़ी, सबले बढ़िया, तोरे मोरे जोड़ी, सबले बढ़िया।